का ये धीरज भैया प्रेमी प्रेमिका के बात बा। अचानक पता चलल बा कि वो लड़की के तिलक चढ़े जा रहल बा। ए लड़का के जब पता लागल बा तो कहता कि हो हमरा तो पता लागला कि तहार तिलक चढ़े जाता। अब तो तू 4 दिन के बाद दुल्हन बन जेबू ए दादा। आ दुल्हन तो बनबू ठीक बा, लेकिन इहे हमारा दुख बा कि तू हमार ना हो खबू। लड़का कहता है कदम भैया का कैसे के करा से हो सब आर के करा से बोलो आर करलू बियाह बाड़ू आर लीन में। तू तो लीन बाड़ू ए दादा, लीन बाड़ू। तू तो खुश बाड़ू कि हमार ब्याह होता टे। आ 4 दिन के बाद हम का हो खबे दादा, कुल मजा हमरा मिल जाए। कहत लइका का के करा से हो सब के करा से बोलबो करेलू बियाह बड़ू लीन में। हाँ के करा से हो सब के करा से बोलबो करेलू बियाह बड़ू लीन में। तिलक चढ़े तिलक चढ़े गोइल गोरिया दुलही बनबू 4 दिन में। आइए दादा हमार का होई तिलक चढ़े गोइल गोरिया दुलही बनबू 4 दिन में। टेंगारी भैया कहत लड़कावा की बताव, तू तो हमरा के अपन जान कहत रहलू है। आ वो दुल्हा के आगे हे अपना यार के कैसे बिसरबू नजरी से दादा। ए संजय सराबी जी कहत लड़का का बरवा के आगे कैसे तेजबू यारावा हो दिहलू धोखा दिल के रही के नियारावा हो। बरवा के आगे कैसे तेजबू यारावा हो दिहलू धोखा दिल के आर रही के नियारावा हो। बड़ बरियार धोखा दिहलू है दादा, बड़ बरियार धोखा दिहलू। हमरा सुनने में आवता कि अब सखीलो से तू साड़ी पहने सीखतारू कि अब तो जा साड़ी न पहने के बाद हमरा चुनिया में सीखतारू। सखियन से सीखतारू पहिरे के सड़िया रहतारू कनिया के सीन में।
के सीन में तो तिलक चढ़े गोइल गोरिया दुल्हन बनबू 4 दिन में। तिलक चढ़े गोइल गोरिया दुल्हन बनबू 4 दिन में। ये धीरज भैया कहता लड़का कि हमारा सुनने में आवता कि तारा घरे सगुन उठ गइल बा आ गीत गवाता बड़ा कुल मंगल गीत गवा रहल बा हेने आफत पड़ल बा सुन के बुझाता कि हमार करेजा फट जाइए दादा। आ साहनी जी रवा अभियो से एक बोतल पनिया मंगा ली ना तो रवा गा ना पाई हम देखत तनी की संदीप बेदर्दी जी से मंगा के रवा घोट ली आरो का पानी मंगा ली। लेकिन लड़का कहता का उठ गोइल सगुन आगावाता में गीतिया हो फर्जी लगवलू काहे हमसे प्रीतिया हो उठ गोइल सगुन आगावाता में गीतिया हो फर्जी लगवलू काहे प्रीतिया हो। ये दादा रात भर फोन से बात करत रहलू हा वीडियो कॉलिंग बात करत रहलू हा आए घरी एहू तरह मिलावत नहीं तो फोन ने खूब करत तू ना बात करत तारू आ कबो कबो उठाइयो ले तारू तो कहत तारू कभी नींद में बनिए अभी फोन रख। आ पहले तो ये दादा पहले तो तू छोड़त ना रहलू है 1 मिनट हमरा के बिना बतिया खात ना रही होए संजय सराबी जी फोनवा पर बतिया ना करतारू रतिया कहेलू कि बानी अभी नींद में। हाँ फोनवा पर बतिया ना करतारू रतिया कहेलू कि बानी अभी नींद में तो तिलक चढ़े गोइल गोरिया दुल्हन बनबू 4 दिन में। अरे हो तिलक चढ़े गोइल गोरिया दुल्हन बनबू 4 दिन में।
पुरस्कार आ गइल बा एही गम के गीत में। हमनी के सोनू मोबाइल, रानीगढ़ सब्जी मंडी, अभय आ अमर जी पुरस्कार भेजौले बनी। हार्दिक अभिनंदन रही, भगवान से प्रार्थना रही कि बनल रही। हमने के मंटू सुमन जी पुरस्कार दिले बनी, माननीय संजय सिंह बाज जी, हमार संदीप बेदर्जी जी पुरस्कार दिले बनी। लेकिन वो लड़का कहता कि बताओ तू तो अब दुल्हन बन जेबू ए दादा, आ वो रूप में हम देखब तो हमार का होई। ललकी चुनरिया वही छोड़ी जब जईबू हो, प्रदीप प्यारा के फेरू नहीं पैबू हो। ललकी चुनरिया ओढ़ी छोड़ी जब जईबू हो, प्रदीप प्यारा के आर फेरू नहीं पैबू हो। जा तू जईबू तो हम हेने चल जाए, फिर हमारा से भेंट ना होई। संदीप बेदर्दी के अर्जी न मनलू, चुनलू भतार सवखीन में। हाँ संदीप बेदर्दी के अर्जी न मनलू, चुनलू भतार सवखीन में। तिलक चढ़े गोइले गोरिया, दुल्हन बनबू चार दिन में। अरे हाँ तिलक चढ़े गोइले गोरिया, दुल्हन बनबू चार दिन में। तिलक चढ़े गोइले गोरिया, दुल्हन बनबू चार दिन में। आई सानी जी देखी तेरा और गीत कैसन बटे, गीत के अगर और गीत लागेला आके सुनाई आइल बनी रहो स्टूडियो में नू, दुगोला गावे ताई दुगोला के रूप में गाए। हाँ लेकिन पनिया पी ले रहुआ।